मोर बगीचा के तैं हा मैना वो, झन जाना दुरिहा, झन जाना दुरिहा ए फुलकैना वो। अपने ही किरदार ला यहाँ भी प्ले करे हों, जैसे धनेश के आराधना में भी एज अ धनेश ही मैं करे रहे हों। इंडिविजुअल नाम। हाँ। करे तो एकर पहली भी हों, लेकिन नाम दूसर ले गिस। राजा अउ चित्रगुप्त ल तभी देखे में मिलही आप मन ला। हमर मन के बीच में। हमर मन के बीच में। सब व्यवस्था हो जाए। कैसे काका? हमर ये दूसरा पिक्चर, जेकर नाम है सीजी बॉक्स चैनल के जगह जगह चर्चा हे, तुमन सब लगातार देखत हा, लेकिन जेन अनुपात में व्यू आथे, सब्सक्राइबर नहीं आथे भाई। बोले बिना तुमन करबो नहीं करा, तेकर सेती हमला कहे परथे। तो जल्दी जल्दी खबर ल देखे के पहली सीजी बॉक्स चैनल के तरी म बटन सब्सक्राइब के, तेला दबा दो और लाइक बटन ठोक दिहा। नमस्कार, जोहार, तुमन देखत सीजी बॉक्स, मोर नाम है देवेश तिवारी। आज सीजी बॉक्स के दफ्तर पहुंचे हैं। लोक परलोक एक सिनेमा आत हे, बहुत सुंदर है। छत्तीसगढ़ में कॉमेडी के किंग अउ सुपरस्टार धनेश अउ आराधना, दुनों झन ला इंटरनेट के, अगर छत्तीसगढ़ में कभू इंटरनेट हैंग करना होय, तो एमन ला चार ठो वीडियो बनाए बोल देवा, तो एमन हैंग कर देथे पूरा। अतका एमन के चाहने वाला है इंटरनेट में। काका आए हैं, सेवक आए हैं, अशोक भैया के चौथा फिल्म, चौथा है, पांचवा भैया? चौथा फिल्म है। अनुज शर्मा जैसे बड़े बड़े स्टार मन ला लेके काम करे हे, अब धनेश संग काम करत हे। त ये सिनेमा के स्टार कास्ट पर दफ्तर पहुंचे हे, बातचीत करबो। अशोक भैया, सबसे पहली सवाल ये है कि लोक परलोक ऐसना कहानी ला कहना बड़ा मुश्किल होथे। हिंदी सिनेमा में बहुत कोशिश करे हैं, लेकिन एक अलग कथानक होथे, तो अतका कठिन विषय कैसे चयन होइस सिनेमा बर? सीजी बॉक्स के सबो दर्शक मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। भाई, ऐसे है कि हमर छत्तीसगढ़ी में ही तो लोक परलोक कहथन का कहाथे। बाहिर जाए में ना तो नहीं कहाय कोनो। हमर छत्तीसगढ़ी में लोक परलोक मतलब ये इहाँ उहाँ, ये हमर लोक परलोक है। तो मैं ये फिल्म में कोशिश करे हन कि हमर जेन छत्तीसगढ़ी में जेन है, इंसान जब हम जन्म लेथन, तो ए लोक में का होथे, वो परलोक में का होथे। आदमी इंसान के जोनी पाए के बाद, अपन शक्ति पाए के बाद का सोचथे और ओखर बाद का हो सकथे, वो परलोक के बात है। ओला हमन न छत्तीसगढ़ी में, क्योंकि हिंदी में बहुत बने हवय अइसन, छत्तीसगढ़ी में ये दिखाए के कोशिश करे हन कि हर इंसान ला इहाँ रही के का मिलथे और जाए के बाद का मिलथे। तोर जो इमेज है, हाँ। एक सीरियस कलाकार भी अउ हंसाथस भी बहुत सुंदर, ये सिनेमा में का नवा रही? मैं तो अपने ही किरदार ला यहाँ भी प्ले करे हूँ, जैसे धनेश के आराधना में भी एज अ धनेश ही मैं करे रहे हूँ। यहाँ भी वही लागत तोला एक ही हीरोइन संग बार बार काम करना? नहीं। असकट का लगना है, कलाकारी एक ऐसे मात्र एक काम है ना, जेकर पैशन है, है ना, जेकर वो काम में मन है। अब मन के काम करथे तो कोन ला असकट लगथे? कोई ला नहीं लगे। नहीं, लेकिन हीरो जब काम करथे, ओला अलग-अलग हीरोइन संग काम करे के मौका मिलथे भाई, तोला एक झन संग मिलथे, तेला मैं कहत हूँ। नहीं, नहीं मालिक, ऐसे कोई बात नहीं है। वो हमर डायरेक्टर साहब के विजन है कि अगर वो जो ला कास्ट करना चाहिए, हम ओखर संग काम करे बर तैयार। हाँ। त ये सिनेमा में कैसे, का कुछ नवा देखे मिल दर्शक मन ला? हाँ, कहानी कुछ हट के है, कुछ अच्छा है, बहुत खूबसूरत फिल्म है। और दादा जब बोलिस हे इहाँ उहाँ, तो मोर दिमाग में ऐसे आपर डीपर। अच्छा है, कहानी अच्छा लगिस हे, कुछ यूनिक है। अगर जनता जनार्दन अगर देखही फिल्म ला, काफी अच्छा लगही, पारिवारिक है, एक नौ रस से मिल के बने हुए पिक्चर। वो है, बोल सकता हूँ। तोला तो असकटा गे होबे, एके संग अतका काम करहूँ करके, नहीं? नहीं, ऐसे कुछ नहीं है। सब, नहीं, मतलब, सब झन सन अलग-अलग एक्सपीरियंस मिलथे। और यही बोलहूँ कि डायरेक्टर के डिमांड के ऊपर डिपेंड करथे कि वो एकर साथ देखना चाहत हे। बॉन्डिंग जनता ला पसंद है, तेकर सेती हाँ, डायरेक्टर तो का करे अब, हाँ, तो वो डायरेक्टर सर के ऊपर डिपेंड करथे कि वो काकर सन जोड़ी रखना चाहत हे स्टोरी में। नहीं, नहीं, नहीं। तो ये बात तो सही है ना कि डायरेक्टर सर ही स्टोरी के हिसाब से कलाकार मन ला डिसाइड करथे। हाँ, तो मैं वही कहत हूँ। त तोर चौथा सिनेमा हो गया ना ये? ये तीसरा? तीसरा है, तीसरा है। तीसरा है। हाँ। त अब तो पूरा बड़े कैमरा का अनुभव हो गया होही। सीखत हूँ, अभी भी सीखत हूँ धीरे धीरे। एकदम अनुभवी नहीं हूँ। अइसने कहे पड़थे। नहीं, लेकिन मैं सच में अभी भी हर मूवी में मैं सीखत हूँ, बहुत कुछ नया सीखे ला मिलत हे। और मैं आगे भी चाहूँ कि कंटिन्यू सीखूँ मैं आगे। वितरक साहब, भैया, सीजी बॉक्स के जम्मो संगवारी मन ला, अउ आप मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। सिनेमा के बारे में तहीं बता, ये सिनेमा में का दर्शक देखे जाना चाहिए? भैया, मोर हिसाब से छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री ला मैं जतना समझता हूँ ना, ये एक यूनिक स्टोरी है भैया। जेन हिसाब से लोक परलोक, निर्माता अशोक तिवारी जी, निर्देशक जॉनसन अरुण अउ धनेश साहू आराधना अउ कका सेवक, एखर मन की जो पूरा टीम है ना, मैं बोलूँ कि एक जो मौसम आथे, फिल्म के मौसम, एक जो सीजन आथे, जो त्योहार आथे, सावन के तिहार, 15 अगस्त, कृष्ण जन्माष्टमी, रक्षाबंधन, ये तिहार में ना हमर मन की टीम ना दर्शक मन ला एक गिफ्ट लेकर के आथे, एक तोहफा है ये पिक्चर लोक परलोक। पूरा मसाला है फिल्म के अंदर में, हंसना, गाना, रोना, मतलब अपन मन सुने जैसे कहानी सुनत आथन ना, यमराज होथे, चित्रगुप्त होथे, तो ये पिक्चर के अंदर में देखे बर मिली। अउ धनेश साहू, आराधना साहू अउ ओखर मन के पूरा जो टीम है, ओमन दर्शक मन के पूरा तरीका से मनोरंजन करही अउ एक जबरदस्त मैसेज, संदेश पब्लिक ला अशोक तिवारी जी अपन कहानी के माध्यम से देथे, जो मोर हिसाब से मोला ऐसे लगथे कि छत्तीसगढ़ी सिनेमा में एक नया इतिहास बनाही फिल्म ह। हाँ, बॉक्स ऑफिस में भी अच्छा कलेक्शन के उम्मीद है, एग्जीबिटर मन भी बहुत एक्साइटेड है। फिल्म के पहला गाना भी रिलीज होए है, हमन सुनानी यूट्यूब के चैनल में डालेन तो बहुत अच्छा रिस्पांस आथे। रानी तोर याद आथे गाना ला बहुत पसंद करथे और बहुत जल्दी हमर मन के फिल्म के ट्रेलर आने वाला है। बहुत उम्मीद है भैया पिक्चर से। ऐसे भी छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में दो, चार, पाँच ही बड़े फिल्म रिलीज हो पाथे। मैं as a business point of view से देखत हूँ तो ये मोर अनुभव के हिसाब से ये साल के सबसे बड़े फिल्म हरे, लोक परलोक। जो छत्तीसगढ़ी सिनेमा के अगर अपन मन बोलन, जैसे मयारू भौजी 2 फिल्म, बड़े फिल्म रिलीज होइस, ओखर बाद में अब ये जो आथे तो सबसे बड़े फिल्म हरे। तो दर्शक ला अउ हमन ला भी बिजनेस के बहुत उम्मीद है कि फिल्म में एक बहुत अच्छा बॉक्स ऑफिस में बिजनेस करी करके। जी। तुम्हार वीडियो देखथन तो बड़ा जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो इसने तुम्हार नेचर सीरियस वाला है कि का है? नहीं, मैं बस इसने हूँ। शांतिपूर्वक आदमी हूँ। ठीक कहा था। ये सिनेमा में तो शांतिपूर्वक उसने हवा कि इसे करे हैं? नहीं, मैं तो अच्छा से काम करे हूँ, मन लगा के। धमाल मचा हूँ। काका? का पूछा था? पूछा ना भाई, पूछा, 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 पूछा ना जी। हाँ, ये फिल्म में मोर बारे से का हाँ, ओइल बताओ, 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 ओइल बताओ। मोर तो रियल रोल है काका। हाँ। हमन काका भतीजा दोनों हैं। हाँ। ये हमन मन के सपोर्टिंग है, संगवारी है, हुआ हमन। और बढ़िया है। अच्छा, नाम भी नहीं बदले है? नहीं बदले नाम, काका छिम। हाँ। हाँ। ये सेवक है। नाम बस चेंज करे हैं। और हमर धनेश के धनेशेच नाम है। हाँ, आराधना के बदले है। हाँ, ओकरे बारे बदले है, प्रिया। प्रिया है ना? ये फिल्म जो बहुत बढ़िया हमन करे हवन, वहाँ हंसी मजाक के साथ 1-1.5 महीना रहे, लेकिन ना, कोई प्रकार के हमन ला तकलीफ नहीं होए। हमर अशोक जी रहिस, हमर धनेश जी रहिस, हैं? और ये हमर डायरेक्टर आखिरी में बताई नहीं, बताओ। कंप्लीट कर लेगा। त सेट म के कुछ कहानी बताओ। सेट म के कहानी वही में देखिए नहीं बनत है। नहीं, नहीं, वो तो सिनेमा में देखे जाबो। हाँ। नहीं तो पारिवारिक फिल्म है। हाँ। जैसे मेला मॉल में अनाउंस करे, आवा जी, आवा जी, आवा जी, महान पारिवारिक, वो पारिवारिक फिल्म है। लोक परलोक, जेमा हंसी की खजाना है। और हमन ला जाना तो हमन तो हंसाने वाला आदमी हन। पब्लिक के हमन मनोरंजन अन हंसाए के, ओसने प्रकार के ओहू म गुदगुदायन अउ हंसायन हमन। बढ़िया। हाँ। सेट म सबले ज्यादा मस्ती कौन करत रहिस? मस्ती? हाँ। नहीं, नहीं, होती नहीं, सबसे ज्यादा मस्ती। नहीं। सबसे ज्यादा मस्ती ही करे। मैं नहीं करे हूँ जी, बस। पब्लिक ला लेके एक तरफ। हाँ। हाँ। अरे यार, बता देंगे, बता देंगे। सब झूठ है यार, फोटो खिंचाए आ जाओ मैं। हाँ। हैं? वो मेरे सुर चलत रहे, मौका में मोर सुर चलत रहे, तो एला तिरियाए बर लागे, ये मन ला। हैं? ए मन के सुर चलत रहे, तो मोला भगवारे बर लागे। का वो पब्लिक हर ओ मेर घेर डारे है, ओती डिस्टर्ब हो। तो भागन जी अंते अंते, खैर मजा आइस फिल्म शूटिंग करे ना। कवर्धा क्षेत्र में है, बढ़िया भोरमदेव के जगह में, शंकर भगवान के चरण में है फिल्म ह। बहुत बढ़िया है फिल्म ह। ते असली जिंदगी में काका कथे, का कथे? मोला काकाच कथे। शुरू, असली काका? शुरू से काकाच कहाथे। हाँ। अब मोर नाम तो, और नाम, डोकरी घलो कहिथे। अरे यार, वो मजाक में मोला कहा जाथे। और नाम तो मोर बरसाती मानिकपुरी है। हाँ। मानिकपुरी में बड़े कलाकार होथे। हाँ, कुछ रथे भी, कुछ कुछ रथे हमरो में। मस्तुरी तको इसने। हाँ। ए लवनिया दास मानिकपुरी च हे, हाँ। है ना? अउ नवल दास मानिकपुरी च हे, हाँ। कई एक झने मानिकपुरी। वाह। डायरेक्टर साहब, एज अ डायरेक्टर पहला पिक्चर है? मतलब इंडिविजुअल में अगर पूछे जाए तो पहला फिल्म है यह। गुड। इंडिविजुअल नाम। हाँ। करे तो एकर पहली भी हों, लेकिन नाम दूसर लगिस। सबसे पहली 2003 में करे रहे हों। त ओमे भी डबल नाम आगे रहिस हे। छोटेलाल साहू के पहला फिल्म रहिस, वो डिजिटल में बनाए रहेन। तो ओमे डबल नाम आगे रहिस हे। फिर गोहार रामराज के बनाए। ओमे ये अपन का कथे, राजिम के कलाकार मन रहिस पूरा, है ना, ओमे भी डबल नाम आगे रहिस हे। ओमन अपन नाम भी डाल दे रहिस। फिर अभी बनाए मिस you more sweet heart, ओमे भी डबल नाम आगे रहिस। ये इंडिविजुअल फर्स्ट फिल्म है। एमा कोनो नहीं कहिस कि यार, दू झन करो भाई। नहीं, नहीं, एकर पूरा अधिकार मोला दिस अशोक भैया। बोले, "ये तेरा पूरा अधिकार तेरा है।" तो एमा ज्यादा मेहनत करे पड़िस होही का? अब अपन नाव लगाथे, पोगरी। नहीं, मेहनत तो खैर सब में करे, हाँ, लेकिन ये काबर कि एकर शुरुआत हमन एक साथ करे रहेन, कहानी सोचिस अशोक भैया हा, ओकर बाद फिर मोला बलाइस कि तम भी एक ऐसा ऐसा कहानी सोचा हूँ, इसको डेवलप करते हैं, स्क्रिप्ट बनाते हैं। तब फिर ओला स्क्रिप्ट बनाए, स्क्रिप्ट बनात बनात मतलब दिमाग में सब चीज बैठ गए कि ये फिल्म में मैं डायरेक्टर रहूं चाहे नहीं रहूं, लेकिन आखिर तक ये फिल्म में रहूं, कैसे भी करके। मतलब ये फिल्म में जितना स्क्रिप्ट में मेहनत करत हूँ, ओला आखिरी तक नहीं छोड़ूंगी, वो वही समय सोच डारे हूँ। फिर इत्तेफाक से या भगवान के सौजन्य से, गुरुदेव के सौजन्य से बोलिस कि डायरेक्शन भी तिही करबे। धनेश भी किहिस डायरेक्शन तो तम भी भैया तिही कर के, है ना? तो फिर पूरा जिम्मेदारी फिर मैं अपन सिर में ले ले। माने अत्ता दिन के जोन काम के भरोसा है तेला जताइन। हाँ, मतलब अब जैसे जताए भरोसा ला तो ओला पूरा करे लगही ना। तो अभी तक जो सिनेमा करे हा, तेमा एमा का अलग करे कोशिश करा? काबर पोगरी नाम जात है माने, हाँ। पूरा दारोमदार तब्बी भाई ऊपर है। लेकिन ये है कि ये, मतलब, ये सिनेमा, मतलब, एकर जो स्टोरी है ना, वही सबसे ज्यादा मेन है। एमे आप सोचे नहीं सको कि आगे का होने वाला है। सरप्राइज करी कहानी। हाँ, हर थोड़ा थोड़ा देर में आप ला ट्विस्ट मिलही। आप सोचो कुछ होने वाला है, होही कुछ अउ। एंडिंग तक वैसने है फिल्म। ये फिल्म में मतलब रोमांस के सिर्फ तड़का है, पारिवारिक सिर्फ तड़का है। स्टोरी कुछ अउ है। अच्छा। हाँ, वो अभी नहीं बता सकन, वो जब थिएटर में आही तभे लोगन ल पता चलही। अभी फोरन मत दे। काका ल दे भाई। अउ का पूछबे गा? का पूछबे, बता ना भाई। नहीं, तोर गोठ जनता बहुत पसंद करथे गा, तो कुछ कहानी बता देबे ना, तेला पतियाही जमे झन। तो कही तैसने है ना, मोबाइल में देखथन, का देखथन, एक ठो सीआईडी। सीआईडी, हाँ। सोचत रहो आने ला, हाँ। ये अपराधी, लेकिन आने ह निकल जाथे। हाँ। उसने प्रकार के ना, हाँ। ये फिल्म हरे हमर। सोचत रहो कहानी दैसे होही, लेकिन ओमे रोशना नहीं होय, आने हो जाए। ट्विस्ट है माने। हाँ, वैसने प्रकार के। वाह। हमन खुद बोलन, लेकिन सोचन कि मतलब ये कति मेर जाही, ये भाषा है, कति मेर कहानी है जाही, लेकिन आज तक नहीं जाने ना, एडिट करे हुई सर मन त जानही कथे, कैसे के, नहीं तो देखे मैं, फिल्म नहीं देखे। हाँ। अभी तक नहीं देखे हूँ मैं। हाँ। हाँ। समझ नहीं आया, तो का करे? सीधा थिएटर में देखना है हमारे। हाँ, बस थिएटर में देखना है। हाँ। अब हम धनेश जी देखे होही एडिट, हाँ। हम तो नहीं देखे। हैं? कोई नहीं देखे ना? अपन अपन पार्ट देखे। वाह, बहुत सुंदर। तो एमा जोन हमन ला सामान्य रूप से तुहर बॉन्डिंग देखे मिलथे, ओसने दिखही सिनेमा में कि कुछ अलग कहानी है? नहीं, तीनों झन के है जुगलबंदी। हाँ। नहीं मिलता। मतलब जैसे वीडियो में जो तीनों झन के जुगलबंदी है ना, हाँ। वही सेम। टीम वर्क है। हाँ। सेम टू सेम है। मतलब हम फिल्म में वो कैरेक्टर ही, वही कैरेक्टर ला तीनों झन ला रखे। बहुत सुंदर। तो वितरक साहब, बहुत बड़े बड़े सिनेमा टकराही, ऐसे लागत है। भैया, पिक्चर तो ऐसे है ना कि लगातार सब पिक्चर आते रहिथे, मतलब हिंदी, छत्तीसगढ़ी सब फिल्म आते रहिथे। अब ये आम बात हो गई, छत्तीसगढ़ी फिल्म ला टकराना, बड़े फिल्म के ना, जो फिल्म के कहानी, म्यूजिक, स्टोरी, सारा चीज, जो प्रेजेंटेशन अच्छा रही, वो अच्छा बिजनेस करी, ये बात तो है ही। मतलब कंटिन्यू अभी 2-3 साल से बहुत सारा फिल्म मन टकरात ही है आगे पीछे। लेकिन एक बहुत अच्छा बात है, जहाँ तक मैं अभी 2-3 साल से जो फील करत हूँ, जो मोर अनुभव है, चाहे ये साल मयारू भौजी की बात हो या पिछले साल सुहाग भी फिल्म मैं रिलीज करे रहूँ, आप मन भी ओमा बहुत अच्छा काम करे रहे हो। वो छत्तीसगढ़ी फिल्म के लिए ना एग्जिबिटर और ऑडियंस मन के बीच में एक अलग रुख दिखत हे। मतलब हिंदी फिल्म ला छोड़ करके ओमन छत्तीसगढ़ी फिल्म ला लगात हे एग्जिबिटर मन ह, और हिंदी फिल्म ला देखना छोड़ करके छत्तीसगढ़ी फिल्म ला देखे बर दर्शक मन आवत हे सिनेमा घर में, मल्टीप्लेक्सेस मन में, बड़े बड़े मॉल मन में भी ऑडियंस आ करके छत्तीसगढ़ी फिल्म के टिकट खरीदत हे। ये हमर मन के छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्रीज के लिए बहुत बड़े, मतलब बोलना चाहिए एक एनर्जी वाला काम, मतलब ऑक्सीजन के काम है। बहुत अच्छा संकेत है हमर मन के लिए। तो मोला नहीं लगे कि हमन ला कुछ प्रॉब्लम दिक्कत आही। वो टकराना है, वो तो आते रही, ये पिक्चर ककरो ला नहीं रोक सकन ना। सबके अपन अपन बनाए है, लगाबे करी सब जन मन, ऐसे है। लेकिन बैक टू बैक पिक्चर आथे तब सांस लेहे के ब्रीदिंग स्पेस मिल पाथे पिक्चर में? रहिथे भैया, थोड़ा से हौच पौच हो जाथे, लेकिन यही है कि अभी कंटिन्यू भी वैसी होए। अभी मया दे दे मयारू 2 आइस 10 अप्रैल के, फिर 1 मई के एक पिक्चर प्रेम रोग आगे, फिर 8 मई को मोला लव होगे आगे, फिर 15 मई को मयारू भौजी 2 आगे। लेकिन जोन फिल्म अच्छा रहिसे, वो अच्छा बिजनेस करिसे, जेन ला दर्शक मन एक ठन अउ बात आथे कि इंडस्ट्री से ही खबर निकले है कि सिनेमा रोके के बहुत कोशिश होथे भैया। ऐसे तो महू ला केउ झन पूछथे कि रोकत, केउ झन रोकत सुने हव, रोकत कहिके, लेकिन मोला लगत नहीं भाई, क्योंकि हमर छोटा सा इंडस्ट्रीज है, सब लोग प्यार करथे। और छत्तीसगढ़ी सिनेमा ला कोन रोकही? जेन छत्तीसगढ़िया है नहीं है, तेने मन रोक सकथे। जेन छत्तीसगढ़िया है, वो काबर रोकही? हाँ, लेकिन हमर जेन छत्तीसगढ़ी सिनेमा ला प्यार करने वाला, हमर जेन जितना टीम हवय, छोटा सा जगह है, छोटा सा लोग है, सब प्रेम से रथन। मोला विश्वास है कि ऐसन विचारधारा कोनो रखत होय तो वो रखय, लेकिन ओखर अच्छा रिजल्ट आने वाला नहीं, क्योंकि सबसे ज्यादा प्यार करने वाला छत्तीसगढ़ी फिल्म ला दर्शक। त नोनी, तैं कइसे एकदम सीरियस गंभीर हो गए है, सबके गोठ ला सुनत हस। सेट के किस्सा कहानी बताओ भाई, जनता ला ओही में रुचि रथे। काला? सेट के किस्सा कहानी बताओ। फिर वही बात ला बोलत हो। असली चीज ला बता, अपन गलती छुपा के भाई। नहीं, नहीं, गलती नहीं, मतलब ये जो सेट में मैं बोल सकत हूँ, मोर लिए बहुत ही ज्यादा, इतना शूट करे हूँ, लेकिन ये बहुत अलग रहिसे। काबर कि ये मतलब 30 दिन में टेंशन काला कहिथे मैं नहीं जानूँ। डर काला कहिथे, टेंशन काला कहिथे, 30 दिन इतना कंफर्टेबल गए हे। पूरा सर 30 दिन आए हे, प्रोड्यूसर सर पूरा 30 दिन आए हे शूट में। और सुबह रोज मिठाई लेके आए। देखे बात तो ना, फिजूल खर्ची नहीं करत हे मन का। नहीं, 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 सुबह ना डेली मिठाई लेके आए, सबके मुंह मीठा करे। हाँ। 30 दिन है। 30 दिन तक मिठाई के। वाह। तो बहुत अच्छा माहौल रहिसे सर। हाँ, 2 दिन तो मैं बहुत शांत रहे हूँ, काबर कि अदर मूवी में मोला से सिखाए गए रहिसे कि थोड़ा सीरियस चुपचाप बैठना है, एक कोंटा में काकरो से बातचीत नहीं करना है। हाँ, ये मतलब स्पॉट वाले मन से, हाँ, स्पॉट वाले मन से दूर रहना है। फिर मोला सर समझाइस कि नहीं, जैसे हस वैसे ही रहा। तो फिर अगले दिन से चालू, फिर लूडो वगैरह मैं चालू कर देंव। मोर गैप रहा है, जैसे छुट्टी रहा है। खेला कि फ्री वाला? फ्री वाला में इंटरेस्ट नहीं है ना उसमें। हाँ, मतलब एक्साइटमेंट नहीं आत रहिस ना। तो फिर 2 दिन बाद फिर पैसा वाला खेले ना, आप भी खेले हो, 200 हारे, 200 हारे। तो फिर ना बहुत दिन कंटिन्यू खेलना स्टार्ट, स्पॉट वाले मन सन, भाई मन सन खेलो कभी कभी। तो एक दिन सर ला पता चल गया। अब मोला, हाँ, लूडो के। ये लूडो खेला सब ला इकट्ठा करके, फिर ये जो एडी रिहिस सुहाग बोलथे, अब तो गाली पड़ेगी तुमको। मैं फिर डर के सहम के सर कर गया, सर सॉरी सर। नहीं नहीं, कोई दिक्कत नहीं है, खेलो खेलो, गाड़ी अंदर जाके खेलो, बाहर मत खेलो। तो मतलब फ्री होके काम करेन, कभी कोई इसे 4 बजे उठा के जबरदस्ती बैठा के नहीं रखना, प्रॉपर टाइम में बुलाए, शूट चालू हो जाए, शूट समय में खत्म हो जाए। ये तो पहला पिक्चर है, फिर अगर समय में काम होए तो। हाँ। नहीं तो भारी नहीं से होथे ना, का होथे ना, हीरो हीरोइन, हाँ। जनता भाई स्टार है। जी, जी, जी। और लेकिन डायरेक्टर है, कहते, "अच्छा स्टार, आओ 4 बजे के भिनसर है।" और शूटिंग लगाही शाम के 4 बजे। हाँ, तो ये साथ मोर साथ कई मूवी में होए हे कि मैं उठे 3 बजे हूँ सुबह के। हाँ। और पता चलत मोर दिन भर शूटिंग नहीं, मोर मेकअप करा के जबरदस्ती बैठाए गए। लेकिन यहाँ बिल्कुल नहीं। हाँ, 3 बजे चालू, तो यहाँ 6 या 5 बजे उठ जान, आधा घंटा के अंदर मेकअप होके पूरा शूट चालू। बहुत मतलब इतना रिलैक्स होके काम गए ना कि जब लास्ट दिन रहिस ना, तो सबके आंख में आंसू रहिस हे। ओहो। मतलब जाए के मन ही नहीं करत रहिस हे। एक हफ्ता जाए के बाद भी मैं बोलत रहे हूँ, "सर मन से मिले बर जाबो, मोला बहुत ज्यादा याद आथे," करके। तो इतना ज्यादा अच्छा माहौल रहिस हे शूटिंग के। पहली मैं 1800 हारे रहे हूँ, फिर 2500 जीते हूँ। 1800 हारे रहे? 2500 जीते, समाज पता मतलब 1800 ला इसे भरपाई करके फिर 2500 जीते। हाँ, फिर जीतन, फिर स्पॉट वाले मन सन टी शर्ट लेबर चले जाओं मैं। अच्छा। हाँ। गजब। ए खेला कि नहीं खेला हीरो? ये दो बार खेले रहिस हे, त 200 हारे रहिस, त मैं 500 मांगे रहूँ, मोला 500 दे के। दिस ना। माने तोर हारे हे तो वापस करना पड़े। वाह। तो तय बता भाई, अपन अनुभव बता। मैं ना वो शूटिंग के जगह, जहाँ हमर मन के स्टे रहिस हे, रुके के व्यवस्था रहिस हे, ओला देख के भयानक खुश होय। काबर कि वो होटल रहिस हे, होटल के बगल में, मतलब, का बोलथे, होटल नहीं, वो का बोल सकथन ओला, हैं? जो भी शादी हाल या फिर वो रुके के, स्टे करे के होथे ना, ओकर जस्ट बगल में रेस्टोरेंट रहिस हे, एक नंबर चीज। ओकर जस्ट 10 कदम की दूरी में मस्त पहाड़ रहिस हे। हाँ। पहाड़ के बगल में रहिस हे बांधा। हाँ। अउ बांधा के नीचे रहा सब बनैया वनैया जो सब्जी वब्जी बनाथे, तो हमर मन के वो सब व्यवस्था हो जाए। कैसे काका? मानिकपुरी काका कैसे कहा रहे हो? फसाई चक्कर। तो तुमन गरी खेले चल देत रहा वो बांधा में? हमन भिड़वा देन ना आदमी। हाँ, वो अच्छा, वो ठेकेदार रहिस ना वो, हाँ। वो ठेकेदार रहिस हो। त एक बार से अपील कर देवा सिनेमा के बारे में अपन। आप सब छत्तीसगढ़ के जनता जनार्दन ला एक ही बात बोलूँ, हमर ये जो लोक परलोक पिक्चर है, बहुत मेहनत से, बहुत खूबसूरती से तराशे हन। तो आप मन से निवेदन है कि 7 अगस्त के आओ और हमर ये दूसरा पिक्चर जेकर नाम है, एला देखो और खूब मया दुलार दो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। ते को गाना गुनगुना देते काका, बढ़िया गाना गाथे। नहीं, नहीं, हमर में एक गायक लाने हैं ना। हाँ। नहीं तो हमर मन ये दे सुनाही। वाह। नहीं, वो मत गाना सुना, हमर ये जो फिल्म निकलत हे ना। तो एक बार हाथ माइक में धर। हाँ, ले, ले, चल, चल, सुनाही, सुनाही। यही प्रॉब्लम है, जबरदस्ती कूद जाथे कोनो में का। का सुना भाई, तय तो मास्टर गाना पहली गाना ली ना के। वाह, खत्म है। खुद मास्टर, खुद मास्टर आ। मैं कहता हूँ, अतका बड़े गीतकार अगर खुद अपन सिनेमा बनाथे तो का गाना लिखही? या भेदभाव थोरे होथे, चेक करना है भैया कि अशोक भैया आन कोनो गलायत गाना दे देथे, अपन अच्छा अच्छा बजाए होही। हाँ। यहू बात है। वही तो गाना गाए का अधिकार यहाँ पे वही हाँ। है। बात ऐसे है भाई कि देख, सच तो ये है, सही बोलत हस कि मैं गीतकार हूँ, तो एक गीत जब लिखबे ना, तो हर गीत राइटर बर ना बच्चा के समान होथे। लगथे कि एला जैसे मैं लिखे वैसे गा दे, और जैसे मैं लिखे वैसे गा दिस तो वैसे वाला फिल्मा दे। लेकिन कभी कभी ऐसे होथे कि लइका के छट्ठी ले कोनो होटल में मनाथे, कोनो अपन घर में मनाथे का, कोनो लाल चाय पियाथे, कोनो नहीं, अरे कोनो निपटा, काके पानी में निपटा देथे। तो सच तो ये हवे कि एक राइटर के लिए हर गीत बहुत बेस्ट होथे। और चूंकि ये फिल्म के गीत रहिसे, और मोला सबसे मजा आथे कामा, एल्बम गीत लिखे में। हाँ, का फ्री स्टाइल ते जे लिखबे तेन ओला सूट करही गा। और एमा का होथे कि सिचुएशन होथे, कुछ जगह होथे, इसे कोई हिसाब लिखे ल पड़थे। तो एमा भी मैं कोशिश करे हूँ बेहतर करे के, मोर से जितना हो सकथे। और लोगन ला पसंद आवत हे। अपने लगत हे भैया करे पड़बे करे। अब तो करे ल पड़े थे भाई, दूसरा चारा नहीं। अच्छा, एक चीज और मजेदार बात है इसमें भाई, हमन का सोचते हैं, जैसे मैं जेन सोचता हूँ, जैसे मैं गीत ले लिख दे, रिकॉर्ड हो गए, तो लोग शूट के यार यहाँ कमजोरी कर दिए, यहाँ कमजोर कर दिए शूट में, ये सोचथे। तो महूँ सोचता हूँ इसमें, कब तक सोचता हूँ, जब तक दूसर बनात रहथे। जब मैं शूट करे अपने गाना ला, तो मोला याद आइस कि मैं दूसर ला बोलता हूँ, यार यहाँ तो खर्चा करना चाहिए शूट में, यार तुम खर्चा नहीं करो शूट में, कहाँ चलही गाना। मैं जब शूट करे तो मोला बार बार याद आत रहिस कि मैं सब ला बोलता हूँ, तो जरूर मोला तो देखबे करी आदमी है। तो मैं अपन कोरियोग्राफर ला बोले, देख रे भाई, कलाकार मोर है, हीरो मोर साथ है, हीरोइन है, कैमरामैन है, कोई चीज से कमी नहीं रहना चाहिए, जेखर से लोगन ले ये कहे कि यार तय तो सब ला बोलथस, खर्चा नहीं करस के, तय नहीं करत हस। तो एमा मैं धन्यवाद दूँ मोर डायरेक्टर साहब ला, धन्यवाद आराधना जी ला, भाई धनेश ला, ये मन जितना तन्मयता से काम करिस भाई, वो गीत मन में, वो गीत में फीलिंग लाए में, फीलिंग लाए में, क्योंकि एक गीत जब लिखथे ओकर बाद फीलिंग गा दिस, फीलिंग के साथ तो मजा आ गया, और ओकरे साथ अगर एक्टिंग भी हो जाए ओकर साथ, तब तो चार चांद लगथे। तो एमा ना सब लोग बढ़िया बढ़िया मेहनत करिस हे, ओमा बहुत प्यारा प्यारा गीत है। मोला विश्वास है कि छत्तीसगढ़ की जनता ला जेन लहजा उन ला पसंद आथे, हमर छत्तीसगढ़ की जनता हमर छत्तीसगढ़िया मन, तोला तो मालूम हे, खुद एक बड़े गीतकार रहे भाई। हवच एक से गीत, आप लोग सच बता देता हूँ, हमर देवेश भाई एक गीतकार, बढ़िया गीतकार हे, बढ़िया करेक्टर हे, स्क्रिप्ट राइटर हे, अउ पता नहीं अउ का का करने वाला हे। अउ बोलथे कि भाई एक्टिंग करहूँ कहिथे, मैं कहेंव कुछ जगह छोड़ दे मोर भाई। तो तैं खुद बढ़िया राइटर हस भाई। अउ सच में बताता हूँ, तोर जोन राइटिंग रहिथे, प्यारा होथे, जेन छत्तीसगढ़ के जो शब्द हे ना, वही तो हमर गहना हे गा। अउ हमू मन कोशिश करत हन ओमा के सब मिल करके छत्तीसगढ़ के जेन भाषा हे, ओमा अपशब्द मत आ जाए, कोई गंदा चीज मत आ जाए, गलत मैसेज मत जाए। हमर छत्तीसगढ़ के जेन भाषा हे, ओला लोग सुने अउ गर्व करे कि यार, ये होइस हमर भाषा। हमन फिल्म में भी पूरा वो चीज के ध्यान रखे हन, काबर कि यमराज अउ चित्रगुप्त हे फिल्म में, तो कहीं भी कोई भी भाषा अभद्र मत रहे। टच करना बड़ा मुश्किल काम। बहुत कठिन। अभद्र मत रहे अउ मतलब नॉर्मल लैंग्वेज भी मत रहे, जेकर से पब्लिक उंगली उठा दे कि आप एक दैवी कैरेक्टर को आपने ऐसा करवा दिया करके। तो बहुत तो हमन बहुत सोच समझ के ओला ये रखे हैं। तो अब सारी डायलॉग मन पहली लिखे के बाद दोबारा होए के बाद भी मैं तो शांत में रहे एक महीना। डायलॉग पहली एक बार स्क्रिप्ट पढ़न, कोई बोला कि मैं कोई रिएक्ट तो नहीं हो सकता, कोशिश करे गए अउ बेहतर से बेहतर शब्द के इस्तेमाल करे के कोशिश करे हैं। शायद लोगन ला ये तो कौन सा गाना तोर फेवरेट हे ए सिनेमा के? ए सिनेमा के मोर फेवरेट, मोर से फेवरेट तो मोर सबो हरे, सबो गाना मोर फेवरेट हे। लेकिन एक गाना जेन अभी आत हे, एक गाना जेन आत हे, सबके अलग अलग फेवरेट हे। ये अलग फेवरेट कथे, ये अलग कथे, वो मन अलग फेवरेट कथे, सबके अलग अलग। पाँच छः गाना हे, छः गाना में सबके अलग फेवरेट, लेकिन मोर जेन फेवरेट हे वो गाना आने वाला हे 22 तारीख के, उड़ती चिरैया एकर नाम हे। उड़ती चिरैया ल जावन दे ना रे, तोला दया नहीं लागे रे, तोला दया नहीं लागे, मया नहीं लागे रे। मोर बगीचा के तैं हा मैना वो, झन जाना दुरिहा, झन जाना दुरिहा, ए फुलकैना वो। बहुत प्यारा गाना हे मोला। आप बहुत बहुत धन्यवाद भाई। अब तोला सुनना पड़ही पहली, काबर कि तैं खुद राइटर, तोला सुनना पड़ही। अउ मोला विश्वास हे कि जनता में नहीं, सब गाना बढ़िया हे, बहुत बढ़िया। पहली जो गाना निकलिस हे ना, हाँ। थोड़ा ओले सुनाही कहा था पहली वाला ला। बोल वाले ला। हाँ। हाँ। पैरी ह बाजे धमाधम, ए रानी तोर याद आथे वो, हाय, ए रानी तोर याद आथे वो। मादर ह बाजे धमाधम, ए राजा तोर याद आथे रे, हाय, ए राजा तोर याद आथे रे। हाँ, निकल गए, गाना निकल गए। हाँ, नहीं। अउ जो पहली गइस हे ना, उड़ती चिरैया, वो मतलब 22 के हे। अउ एक बहुत प्यारा गीत आने वाले, भौंरा मन। भाई, भौंरा मन आहे आगे जा करके। अउ जमे चला सुना दे तो वो दिन काला सुनिया। नहीं तो काट काट के जो डालत नहीं है। हाँ, ये तो अपन सुनाए बर बोलत हे, तोला का लगत हे? हाँ। जुड़े दिल म दिल के तार, अरझे मया हा हमार। जुड़े दिल म दिल के तार, अरझे मया हा हमार। तहे, अब बात भुला गे लगे। बस, बस, ठीक है, ठीक है। ज्यादा लिख दे ले उसमें होते भैया। एक सही बोला था। तू ज्यादा लिखे तो नहीं, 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 सच बताऊं मैं, वो लिखे के बाद ना वो पता नहीं आउट हो जाथे साले, दिमाग से हो जाथे भाई। तो नाम आही। हाँ, ये भी सही, ये भी सही। अपने लिखे लगे सोता करे वो तो हर गाना में लाइन। हाँ, तो कूड़ा म डार आगे बढ़ वाले हे। तो इस तरह से हे, मोला विश्वास हे सारी जनता छत्तीसगढ़ के एला प्यार दिही, आशीर्वाद दिही। यही विश्वास के साथ हम सब मिल करके आप मन के बीच में हन। भाई देवेश भाई, बहुत बहुत धन्यवाद, हमला आप जगह देव, सम्मान देव, हम सदा आप मन के आभारी रहिबो। दर्शक लोग बोला, अपनी स्टाइल में कहा थे अपील। दोनों मिलकर अपील कर दो। जय छत्तीसगढ़, जय जोहार संगवारी मन। तो छत्तीसगढ़ के सब संगवारी मन ला हमर तरफ से राम राम। राम राम, जय जोहार। तो संगवारी हो, हमर ये जो फिल्म आथे लोक परलोक, ओहर आथे 7 अगस्त के। त आप मन छोड़िहा मत, महान पारिवारिक फिल्म, हंसी मजाक से भरपूर, अउ साथ में यमराजा अउ चित्रगुप्त ल भी देखे बर मिलही आप मन ला। हमर मन के बीच में। हमर मन के बीच में। अउ ये फिल्म बढ़िया हे, झारा झारा आप मन ला नेवता हे। नेवता हे, है ना? अउ गाड़ा गाड़ा घलाको नेवता हे, ध्यान रखिहा। ट्रैक्टर में जहा, बैला गाड़ी में जहा, अरे वही तो चले ओमा छत्तीसगढ़ी फिल्म हे, जेकर नाम हे लोक परलोक। तब सिनेमा 7 अगस्त के आत हे, लोक परलोक, एक नया कॉन्सेप्ट, एक नया तरीका के सिनेमा हे, तो सब झन सिनेमा घर पहुंचा। अउ अपन संगी साथी मन संग में लेके जावा, काबर धनेश हे, आराधना हे, कका हे, सेवक हे, अशोक भैया हे, तो मन सब एक नया कोशिश करत हे, एक नया कॉन्सेप्ट ला फिल्माए के। तो जेमन सिनेमा देखे के शौकीन हा, पारिवारिक सिनेमा देखे के शौकीन हा, तो मन जरूर पहुंचा। ऐसे भी छुट्टी उट्टी बहुत परत हे, तो जरूर जाना चाहिए। जोहार।